जय जगन्नाथ। उड़ीसा रो प्रिय भाई और भोनी माने आपन मानु को मोर नमस्कार और जुहार। आज बिजू जनता लाल रो द्वितीय पर्याय विधानसभा प्रार्थी तालिका एवं तृतीय पर्याय लोकसभा प्रार्थी तालिका घोषणा करी मु अपन मानकर आशीर्वाद कामना करुछि। एबे विधानसभा प्रार्थी ब्रजराज नगर श्रीमती अलका महांती, झारसुगुड़ा मिस दीपाली दास, तलसरा श्री विनय कुमार टप्पो, सुंदरगढ़ श्री जोगेश सिंह, राजगंगपुर श्री अनिल बरवा, बुनाई श्री भीमसेन चौधरी, जाशीपुर श्री चक्रधार हेम्ब्रम, उदला श्री श्रीनाथ सोरेन, बारीपदा श्री सनंद मरांडी, पड़ासाई श्रीमती अनुसया पात्र, मरुरा श्रीमती प्रीति नंदा कानंगू, सोरो श्री माधव डाडा, आठमलिक श्री नलिनी कांत प्रधान, बीर महाराजपुर श्री पद्मनाभ बेहरा, खरियार श्री अधिराज पानीग्राही, फूलबानी श्रीमती जयश्री कान्हार, मांगा श्री अंकित प्रताप जेना, तिरतोल श्री रमाकांत भोई, जगत सिंहपुर श्री प्रशांत कुमार मुदली, भुवनेश्वर नॉर्थ श्री सुशांत कुमार राउत, एकाम्बरा भुवनेश्वर श्री अशोक चंद्र पंडा, खड़ीकोट श्रीमती सूर्यमणि वैद्य, अस्का श्रीमती मंजुला स्वाइन, भरमपुर श्री रमेश चंद्र झाऊ पटनायक, पार्लिकामुडी श्री रूपेश पानीग्राही, मोहना श्री अंतर्यामी गोमंगो, पटांगी श्री प्रफुल्ल कुमार पांगी। एबे लोकसभा प्रार्थी बोलांगीर श्री सुरेंद्र सिंह बोई, भद्रक श्रीमती मंजुलता मंडल, बरगढ़ श्रीमती परिणीता मिश्रा, बरमपुर श्री भृगु बख्शीपात्र, ट्योंजर श्री धनुजय सिद्धू। धन्यवाद, नमस्कार।